न बुझाता लाइल बड़ी मिलले नहीं के नहीं मिलले नहीं तब तबियत खराब हो गेल भौजी के हम खियाइए देन तेकरा में कौची बात बाटे कौन बात हो गई बात त हमहु कहत नहीं कोनो बात नहीं के मिलल नहीं जे कने सब संतोष रही जहिया कहे मुर्गा ह त मछली ह त अंडा ह त हई ह त हौ तोरा मुंह हमार हइसे आदमी आ तब टिहरिए निहन आदमी भइल बा काहे जब भइए नहीं के त खा ले ओकरा बात बतियाई खा ले दी हम हां खा ला ना तो खई अनेरे में सरक रख जाई बुझाइल खा ला अरे वो बात बतिया बतन कन्हरे में सरक रख जाई त रउआ सब का जलन जाता है पाहुन जी के बोलाई न छौका देवे के बटे अजुए कहां जी पाहुने जी लांग त का करतनी जी बनाइनी खनी हमार चिंता मत करिए जुगवा हम दरवा जानते बानी कि आइल बनी ननद घरे कोनो एरा घरे गइल बनी का कि एने नने बाहर बनी ननद हमार अच्छा तई पूछतई आ ना कहत रहबे कली कि भइयो के बोला द भौजी लेकिन जाय देब रौरा हम त ठीक ना नु लगी अच्छा चली ठीक है बटे कने बना लेम जा मार भात चोखा अच्छा त काल ना त परसो आइए नु जाई म हाँ बुची जी मान जान करत आई तबे नु रुकल बानी आज 5-6 दिन से न ता ना जैती अब ननद आई कहते भाई के भौजी रह म जत बताई अपना मन के कैसे कर सकतानी अरे गाय बस देखी जा 2-4 दिन फिर तो हम आइए नु जाई म ठीक बाटे जी रखतनी ठीक बाटे अरे माई हो माई का जानी बुची जी कहां बानी आ तनी कानी कैसन मिजाजवे भइल बाटे बुझा त जहु आइल बाटे मने हमार आइती बुची जी नु त कहती के बुची जी तनी मंगाई कुछ भौजी सर्दी लेखा मन भइल बा भौजी का हो गइल का बोलत बारू जान जई हई हे नेटा गिरल ह नाकी मुहे जान जई एकदम मन में कादू कैसन भइल बा त बोल तारा के का मांगा दी जौन कहतन हम तारा के मांगा देतानी का रउआ मंगाई कने की कुछ आज हो खो तित मीठ ठीक नहीं खे लागत मन गजी भइल बा अरे बोला हो भौजी बोला कहनी हनु कि तनी कुछ मंगैती आज तित मीठ त तनी सर्दी फाट जाई बड़ी सर्दी हो गइल बाटे अरे त का मांगाई बताव जौन कहबू कहनी हनु भौजी तनी मंगावा ना कुछ तित मीठ कानी कैसन मन में भइल बाटे देखो ना कानी सर्दी लेखा भइल बा अरे बाप बा तनी फाट जाई सर्दी आई खाती कहनी अब राउर मन होई तब निमन दिन तबार है आज बाक भौजी के कहतड़ू जौन कहतन तारा के मांगा देतन खाली तू एक बोली से तू कह का तारा के चाहिए ना दिन देखनी आता तबार रहल त कने की रुक की तनी बुची जी से बोला मुर्गा के पूरा तरह के सेट मंगा दी मुर्गा के सेट मुर्गा के पूरा सेट आवा हां मंगा दी हां तो वे खा लियो उ काहे के भौजी जानताड़ू ओकरा में सब विटामिन होला खइबू ना आ गोड़ लागत नहीं का है जो बार हम तबर गोड़ लागम का 5-6 दिन के आइल बनी रोज गोड़े लागत नहीं कोई दिन से गोड़ लागम अब जइया से जेबू ना तइया से गोड़ लागते चली खुश रही खिलवाड़ी होई कहानी है ना का कि तनी काम हम धंधा करई नी रौरब सियान होता धीरे धीरे अभी पढ़े नहीं अभी मैं कहले पढ़ी अब हां अभी अच्छा आजकल लड़का लगी पढ़ जाता 5 रुपया पनमाई से बैंक दाल मोट लिया बा तो मन फीका भइल बा कहां बिया खुटा में का नहीं खे हम देखनी खुटा में नहीं मने देख लेलु अभी हां खोजत रही त नहीं खे मंगाई जी बुची जी कुछ पाहुन जी ले मंगाई कहा बनी पाहुन जी अच्छा जाई नु काका लगे वहां के बोला दे हम कह देता नहीं जाई भैया के हां ठीक बा रुको बोला अरे और माई जी भौजी एक नंबर के बड़ी खेलावाड़ी बोलिए से लागत तारी खेलावाड़ी देखो तो नी ना कथि गुना देखत रही कि का भैया भौजी करत लेकिन बिटिया के देखे के ह कि भैया भौजी अपन घर में सुनत होयन का बतिया माई के बारे में शिकायत नहीं खेनु करत ई बड़ी 420 ये ता नंदी जन्नी बुची जी भौजी पढ़ाई में भी का करी हन त भगवान जन तू देख उड़री कोनो के लेके मंगाई जल्दी से मंगाई का दो कैसन सर्दी बढ़ल जाता टे बुझा हां हो का मंगा देतन तारा के खा लो नी मैंने बन से अभी रही है जाइया मत अभी जाई अभी राम तनी सर्दी उदी भैया फोन कइले रहवा तनी तेल लगाए वाली के बोला दी हां अभी कइले रहनी ह कहत हम लगा देतनी काहे के तेल लगाए वाली के बोलाए कहत नहीं और भैया की बुचिया ठीक बिया ना त हां त कर चल आउ दिक्कत होते बुचिया कने ना बुची जी के दिक्कत बा कोनो ना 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 ये भौजी के कहत हमरा कौन दिक्कत हो बताव तू बड़ू हमरा दिक्कत बाटे अच्छा रुक देरी हो तन जाई पाऊं जैसे कहीं जाई हां तनी लाल चाय करी त आई हो दादा बुझाता कि सच्ची में मन में गजब भइल बाटे चले बानी ननद घर तले खूब खाई तनी का करे के बा ए जी आय कहां जतनी का गुलाब सुनी ना कने नु के कला के जाई नु बाजार में से आई मुर्गा का पूरा सेटवे ले आई मुर्गा का सेटवे ले ले आई हां
ई क्या कहला सेठ? अरे लगता कि हरदम खान के जनते नहीं की। तो सेठ से तो हमारे आज तक ले भेंटे नहीं के भाई। ओकर के कहला कि उ पाक पचौनी सब नहीं खइले है। अच्छा पखिया कहत। हां तो भौजी के तन बड़ी सर्दी भइल बाटे नु। अच्छा फाट जी फाट हां जी। तो ओही से कन तन तीता बना के भौजी के दे दे 3 कटोरी में आराम से खा ली न तो जाई रो बजरी से ले ले जल्दी। अभी क दिन रहियो नु भौजी अभी रही हन 1 महीना ले। बाप हो बाप। का हो गइल? अच्छा हमार भौजाई बड़ी तरह के देख के जलन होता टे आ कि कैसे कर भौजाई आके खाताड़ी रहताड़ी बताई नु। रोजियो मजदूरी करे वाला आदमी है जे ऊपर ध्यान दी। हां मतलब 2 वक्त के हेतनी भात और रोटी खा लेली तर ज्यादा उ खा लेली। 2 वक्त के सती खाताड़ी उ मिजाज बना के 1 टाइम घिची देतड़ी तो 3 टाइम के सती खा लेताड़ी। तारा बुझाते नहीं के हम न जानत तनी रवा के देखबू तो तार होश फाट जी छिपा में ताक देबू तो रवा घरवा के कोई ना खाला का बताई ना हमर भौजी करे का खाला आदमी लेकिन वैसे ना खाला। जाई देख हमर बहनिया ना कुआ आवी त कैसे खाली बताई नु। कैसे खा ले? बाल बच्चा लेके आविली और आवीबो कर ले ऊपर ले मर्दों के लेके बाल बच्चा के लेके और कुछ लेके आवे के बा ना और कुछ ना पावर प्याज ले ले माला लहसुन तन के ले ले मोकरा में चूसे के डाले के। अच्छा चुसबो करी है। हां जी काहे लहसुन तन के गरम गरम खइया नु तो सर्दी दे के फाड़ दे सोच नहीं। ना ठीक बा ले ले लहसुन और कुछ मरद हिकरा का है जी हर बुझावे ना करेला ना मरद के पाहुन है। मेहरारू से मजाक उजाक करे लगी ने का हमरा ना बुझला। अब ला ना मना मजाक करते तरह से तो कहते मर चिड़ै के जान जाता लइकन के खिलावना लागल बा कि ना। अच्छा तरह जान हमर कपार पे पसीना गिरत त केने दिन घुस जाता। चुपी आ तू भौजाइए में तलब फल भइल बन कि ना। हमार भैया के पसीना ना छूटेला हम जाके 1 महीना 2 महीना डेरा जा। काहे खातिर रहलू? हां चुपचाप आई है जब पैसा कौड़ी लेके झोरा लेके चली ये भाई 1 महीना में त कबार के किनार को दियो से हमरा तो बुझाते नहीं कैसे घर में मैनेज होई। तो बकरियन के बांध दे नते दुआर पे तरह का हो कहां नंदा नहीं ले जाता निमन काम होता ना का ए बेरा का लेके बड़ा बाबूआ देखो कम से कम कमाइयो धमाई पे ध्यान देवे के चाहिए। ई ना तो काम मेहरारू बिया आ सरह जेल में तो कुल धन उड़ा ना देवे के चाहिए जनला। हम तो खुदे परेशान बनी। हम तो खुदे ओकरा से कहत नहीं कि क दिन रहियन रे त कहते 1 महीना कैसे उनका मुंह पर बोली हम बताओते ही। अच्छा ये बताओ तोरा मौगे के नहीं बुझात रोज चुस्ता ह त रोज मुर्गा ह त हई ह त हव खियावत या करत या ओकरा अपना मन नहीं के बुझात। अरे हम तो समझावो सब तो होनी के कम से कम तनी पूछे के चाहिए मोरे मजाक में कुछ उन बोल दे। हम का बोलनी तो तोर मेहरारू लड़ बैठल बोलनी तो कहते का है हमें भौजैया आइल में तो ढेर खाए आंख लगता राउर भैया भतीजा वाला सब त ना आंख लग राउर बेटिया आके चाभिल त ना कहि ना। अरे का हम कहीं हमारा तो का कहीं हम परेशान बानी एकदम माई बकर का कहबे जाए दे। इतना ताले 30 दिन 1 दिन खातिर 2 दिन खातिर इतना ता हितई नितई चलेला आ मुर्गा मछली बनेला 30 दिन खातिर ना बनेला। छोड़ जाए दो 2-4 दिन के बाद 10 दिन 1 महीना 2 महीना के निपट जाई जाई नो तो बाबू के दवाइयों का पैसा देवे के बाद 2000 रुपया दे दिए राईमन से हमने की जाना जहां ले मन करूं वाले देत रहे हम जातन बकरी बने आया के गाय दूध दे मनुष्य तन त्याग दी तोनी के चलते हम पैसा बन जाई तो कहसन बन जातनी हम पैसे आ मनुष्य तन साफा हम छोड़ देतानी जे आवत से पैसे के फरमाइश करता बुझाते नहीं कि हम कुबेर के खजाना में हम ही गाद ले बानी। ये भाई बजी धरा गोरी पीस लेला तो अरे खातिर त बनाइले बने अरे खाना तो अरे खातिर में बनैले और लेबू कर दे तो अरे खातिर त बनैले बनी केकरा खातिर बनैले बनी बतावा। ए बुची जी दुनिया देश खातिर हम बनैले बनी का हो बुजी लाशा पे नहीं जब से तब से बुझाते सर्दी फाट गई बटे कहनी ना ही तरह के तीता बना के दे दे नु दम सर्दी फाड़ दी ही सोच ल हमार नु सर्दी से जुकाम होला त मुई तरफ मंगावे नहीं खा जानी खानी मुई तरह खिसियात नहीं कि ना बूढ़ी बड़ी इंसान ताके बोला तारी हमरा बूढ़ी से कम लेना देना बाटे हां हमरा मर्द हमरा के ला के देता टे त पैसा कौड़ी का उ बूढ़ी देता तैसे बात बतिया तारी पाहुन जो दिलदार आदमी है। हां ये तू भौजी बात कहलु नु वहां केतना निमन होइनु इतना निमन का कुछ कोई घरे आ जाए खा के पी के चल जी रह के केतनो महीना पर वहां से ई सबसे मतलब नहीं खे भौजी सोचला खाला आ खा के या फिर नो ककाला के चलिए बाजारी हम रौरो खा ली। अरे हम खाई मो भौजी अभी ना खाई हम जी कम ना मुर्गा तरह सास को हम ना कि मुर्गा अथी ना देली हसन हमरा के का ना देली से मतलब बाटे आई ले खाई के बता खाई हम कोई का हाथ ध ध के ना हम खियावे जाइब कोई खाई तबे ठीक बाटे
चुपचाप तू खा, देखो मत असर है कि खाई खाई कि ना खाई। कोई कुछ हुआ जरूरत बा, कोई के सास हाँ। बिया, कोई अपना मने बउगे, कोई के सास रही तब न सास के जरूरत रही त खियाई त भौजाइए कुल बन गुल बिया, माई भौजाई सास ससुर सब उहे बनल बिया। ए घर में तो सब लौड़ी लगल बा। तोरे करतनी जी कहतन तोर भौजाइया मन अरे तोरे रुबा कहतन जी से अरे तोरे पया गईनी आ हो पना ताहारा के थोड़े ना कहतनी, एकरा के ना हम कहतनी। कहबो मत करबा हमरा काहे के ताहारा ताहारा लेके बोले जाता, तू तो बेशरम आदमी सब बोले जाइब जेकरा शर्मे नहीं खे। काहे के हम ननद के घर के ई का कहतन जी, मतलब कह चिल्लाए रोवा का अपना मने नहीं के बुझात के बेशरम बेशरम बना होतनी, बताई ना। हमार कहतनी न, हमारे में जबान खोल के ना तो बोला, बुझाइल ना। त का है उनके भी बोली हो, उनके भी नहीं। अरे हमरा मर्द का मिले ना भौजी खाता रे, कोई दूसरा को कभी काहे मर्दा लेके रुका, मर्दा लेके रुका, मर्दा कमाता टिकवा के बिलेट भाग के रखिए, भाग पर के भगौनी ना होई, ठीक बा। बड़ा भगौनी ना और भाग पर के नहीं खोल तो कहतनी ना। अरे रहन सुधार ल जाओ, बेशरम कैसन नहीं रहन? बुझाता लाइल बड़ी मिलले नहीं के नहीं अच्छा मिलले नहीं तब तो ना। तबियते खराब हो गेल भौजी के, हम खियाइए देन तेकरा में कौची बात बाटे, कौन बात हो ए गई। बच्चे तो हमू कहतनी कोनो बात नहीं के मिलल रही जेकर सब संतोष रही। जहिया कहे मुर्गा ह त मछली ह त अंडा ह त हई ह त हौ अच्छा। तोरा मुंह हमार हइसे आदमी आ तब टिटहिरिए निहन आदमी भइल बा। काहे जब हइए नहीं खेता खा ले दी ओकरा बाद बतियाई खा ले दी हम हाँ खा ला ना तो खई अनेरे में सड़क रख जाई, बुझाइल खा ला। अरे वो बात बतिया बतन कन्हरे में सारा को रख जाई त रउआ सब के का जलन जाता है। बानी पाहुन जी के बोलाई न छौका देवे के बटे अजुए कहां बानी जी पाहुने जी भइल बड़ा, पाहुने जी लहंगा तार भइल बड़ा त ए जे तू टिकल बन तू असली मरद रहित नो त बहिया धके तार ठिठिरा देही त त का को मार के मुंह का करियावत से मार के देख ले मुंह के करते दे सन देख ले। बात बतिएले बनी हां चेंगुरा वाले लिए हां ले बने चेंगुर ले लिए गोरू ना खाई महाराज बानी घरे त देह बना ली ओई जगह जना बनत रउआ खियाई देख के जरे वाला के जर दे पेट फाटे तो लगता कि यावा ना भाई देह कितना पेट फड़ता। माय देख तुम का कहतारी ए भाई छो दे केहू ना अच्छा खिया द केहू ना कहि के ओई जगह रे हां ठीके कहतड़े चेंगुरा बा दन एगो चेंगुरा बा चुप हमरे बटन मारतन के बुद पागल हो गई हां में पाहुनो जे तेरे कहतानी छोड़ी जाए दे टिफिन में पैक करी अब हम चल जातानी हम ना जानी कि पाहुनो जी हाथ ना खत्म आदमी हम अरे सिखावल बा दू चार दिन रही राजरवा तो खत्म आदमी बनी रवा सिखावल बा भौजी सिखावल बा सब सिखावल बाटे। अरे रवा रोही खांसी लिया बतानी खाई पूरा एकदम की नरी सुख जाओ। अच्छा मैं सिखा दिल तो बड़ा नरी उसको तनी आके सिखाओ तनी तो हां बात बनाओ तनी हमनी के मनोर माई के ढेर दा बा तो चली मैं बाजार पर मैं खसी किन के दे देब हां मनी के उतना खातिर भागल आई जा ठीक भौजी कहत त जा मनी के केवले का मुंह चोर ना आई जा बा भाई मुझोर ना अभी साड़ी किने बटे भौजी के चली साड़ी किने ने बाजार में ठीक बा बबुआ 5 लाख का साड़ी किन दा त का है ना का भौजी पहनी हो हम ना के- का भौजी पहनी है देख जलन का होता टे कोई नैयर ससुर ने मुंह चोर हई केहू के नैयर ससुर ने मुंह चोर हई क्या कि मुंह चोरैले रहा केवन का मैं आदमी के बोला लाके देखिए हम कुछ चला वाला दे पावना वाला चला दे कपार रंग फर दिराओ पता नहीं पाहुन जी कैसे कहतानी अरे खाई मार दो पीस ले में रुसत का दो एगो पीस दे में ना पीस खा बा खा ला हमनी के घटे के बता रहा खइला सोराई हां त जैसन मातारी वैसन ना बेटावा निकली ओराई के बा बेशरम आदमी के चाल ह ओराई के बा जैसन मातारी वैसन ले ना ली, बेटा चावल लेबे। पहले रे बना पत रही चलो का होल जी तना ले ली जय तो पाहुन ना जी तने रो सब हो खियाबो। गई जानी खिया अरे वो पड़ा पहले ना बोलत रही बड़ा आज खियावा तनी बड़ा बोलत नहीं आज बोली बोलत नहीं ओहो हमरा सब कोई के बोलिया बुझावे के खा लेम तब बोला तो हम के कारण देने से बोली हमार तो ये घर में काटा हमारे देने से बोली अब मेहर कोई मार के मुंह दे भाई हमार डूबा डूबा के हाल भइल बा डूबा एक के हाल भइल बा ए पाहुन जी जाई ना भयंकर परी देने से आ ना रानी परी देने से जाई न हटी दो ना खिया द देखी ज्यादा खींच ना बरे कह दे तनी ज्यादा हमर मुंड गरम हो गइलू त सोच ली रहुआ लात वाले लत खा लेनी लात खाली हां कौन खनी है दुगो कम परी तो और दुगो दुला दिया ही बड़ा रहुआ दूल्हा दे तनी बात बतिया तनी आए हमर भौजे के रवा के मार के हिम्मत बटे बोली ना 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 मुर्गा आ मुर्गा के भौजी हम सब बात बुझतनी का कहतनी तो अभी बुझते ना देखो ना आ छठी के दूध दिलवा दे जाए दी कर नमक खाइ ले तनी ओकर दिन गावल जाला कौनो बात ना खाइ दी के जो कर बात चुप रे शांत रह का जानी का एकरा भइल बा के दिन भर रोते रहताटे चुप कहाँ जी बाबा फिरी
हाँ कहाँ जी बहू सुना आज फुआ ना मिसल है तारा के फुआ काहे की आइल बड़ी फुआ तारा के करहे ना खातिर आइल बड़ी हाँ हो काहे रो तारा पापा फिर जीबा पापा फिरी आज फुआ नहीं की मिसले हाँ फुआ तारा के करहे खातिर आइल बड़ी हो अरे हमर बेटा हो अरे हमर सोना हो आए फुआ काहे के बाड़ी ऐसे कर फुआ काहे तू ले बाड़ू हो तल रहुए काहे के करा के लेके आइल छाने झुलवा में डाल के आइलू मने लड़का के अकेले छोड़ जाला आए ला के दूध पिया दो देखी ए गुरा ले देखी उठे के कोशिश अरे गुरा ले दूध पी ले चल चिरकुटा नहीं खे पियत अब पी ले एकरा के कनी मिस देले ई बस मुता ताटे कहता है ना कि जे अथु का कहला एडी तेल मंगवावत नहीं आधा लीटर का जान लो के लागता जी देखो तनी वहां एक दिन से चिल्लाते नहीं लिया ला ना सारना बाजार से एडी तेल आधा किलो का वही से मी सब तीनों टाइम मार होइया सब भोंगा भोंगा के नहीं काहे मिस तनी कुछ ना करी घुरावा त नाव त ले कि फुआ हमरा के पोसा ले ही ना चिरकुटवा का टोपिया खोल दे दादा जाय दे दीदी हम ये सोची ना नु कि रवा ऐसन बानी नु मत कि रवा सोच ले आ तो रहीबा बिगड़ू बाबू हमारे गाँव में जाई ना रे जेबे ना तोर बाप ना जाना लेकिन तू जेबे ना देखा तेरे का रे अच्छा तो मुंह तो का हो जाए गोल जीबू का बड़ा ना ये दिन भर में 4 गो साड़ी ना बदले के हां हां चिरकुटवा का तो गला में ना उजिया देले बड़ा बुढ़ाऊ हां उजिया देले बड़ा दीदी सुनी हम ये अफसोस करना नो कि रवा नी उन्होंने दवाई के तना रवा करना रहता नहीं खा लो जाए दहो पसैया सा ना पसैया सा ही बिगड़वा हंसता बुढ़ावा हंसता चल घुरो को बैठावा घरे बैठे बुढ़ावा है दम नहीं फुआ के गद्दी पे बाबू रे बैठ फुआ के गद्दी पे बैठ फुआ के गद्दी पे बढ़ जसान पार रे टेढ़ हो गइल बा देखा ना ये आई लती सेवा ना करे रहती कौरी गुरदेल नियर भइल गुरदेल नियर का हो चिरकुट का होता तार पापा हो कितना हंस रही हो चलबे ना अमेरिका में चलबे ना साइकिल चला के चले ना हाँ चलिए बूढ़ावा कने की दो आजा तनी दुख और खा लो जा झट खा तनी देह में लागे अरे दीदी का खाई जी अभी हम खिलावत है बाबू रे आई चलो पसार दे पसार के तब जाता नहीं बर्तनिया धो के खाना खाए आई एगो बा ना आई ता सुत अपने भाई के ऊपर सुत घोरा कौन के मारम ना अभी है चिरकुट दूध काहे फेंका तोड़ा जहाँ खाला दुकान जा रुकी जाता है अभी बर्तनिया मांजे के नु बटे कैसे खा ले जाके मजा नहीं बर्तनिया जा वैसे तनी लेट हो गइल हवे मान देली हां जा आई हे दादा सब बर्तनिया धोचा करत रहनी ऐसे कोई ना कि छोड़ दिन जे हम करत नहीं मनबे ना करेनी बहुत बिगड़ा हो गइल बड़ा गोड़वा पे भैया बैठ गइल बा गोड़वा पे बुढ़ऊ हैं बहुत है और बिगड़ा हो गइल बड़ा चार ना जेबा जा एडी तेल ले आवा जाएडी तेरा ले आओ अमर बाबू बतावा अपन बड़की बेटी के ना बोले ले रहती त कैसे इज्जत संभराई रही हैं मार जने आदमी धाधाए लागताटे कि हम हुनके बोलाइब हुनके करब त हमर हौवा के समरिया आ केहू के करे वाला नहीं के सब अपन आदमी कामे आवे वाला बाटे झूठाऊ के का चलो हो गइल तन हो गइल बढ़िया से बीत गइल अपन हई चूल्हा पर आवत यऊ हो छोटकी अरे बाप रे बुचिया बाबू का करे अब तारी बीती गइल ह तो बड़ाइया में ननवई रहे तो वो तो पूछा तनी पहले रहलिए फोन ई ना बुझाइल कि हां जाद ना जल त हमर भौजैया का कही कहिए का हमारा ओकरा टाइम ना मिलल ना आइल त नाइल त बाबत ये तक्का करू आपन लौके लागत टे काम धंधा हमारे बेटी है त का हवे बताव ओकर ना मन में तकलीफ होखी कि हमर नंदी ना आइली हां अपन आ गए साजियो बेरा से आइले सुबेरे चल गए रही हई का गते ही बनावत रे बनावे तनी सो दूधा बैठावे खातिर के ठीक न रही चूल्हे बाझर रहत टे अपन ठीक न रही अमट के पधा अपन धीरे धीरे होत रही अच्छा है बेर बगर खाना बनावे के काम ना करी एक कुल में तो तारा के कुछ बात काटही के नहीं के देखो ना माटी लगा के भी बराबर करे के बाटे
तो देखत रहिए ओकरा के जानते बारिश कि दोनों ड्यूटी हो जहाँ तक क्यों ना हिसाब से रहली अरे छोड़ा ना ओतना समझावे के बाटे लइका बाड़ी सो ना तो लइका तो नहीं किसन कहनी है कि एकरा के तो ई का करबे बना के छोट तरीका ऐसी कर है का रे के ह अरे चलो खाना वाना खा लो है खाना खा लो अब जौन माई देखो दुकाइए गो माई आओ तारू हाजिरी लगाओ तो माई के आव का है छत पर खाना पीना के व्यवस्था हो गई तो बाप रे थोड़े छोटहन में बड़ छोरा ले लेवल चाहत है हिसाब से आएगा बैठ के तू अथी करता रहा आए देखा मैंने ये ना बोलता ओहो बोला खुश रहा खुश रहा सन कनी है ओ रे देखल हम कहत है कि गइल जाते पुष्पा बड़ा हिया बचल में- कुचल कुल हलवा पूरी खाए भैया में ते ना आइले काहे हैं लियावे गई रह ना हां अभी तक हम लिया में कोनी हां अरे टाइम मिली तब ई नहीं। कुल मेहनत मारला के का जरूरत बाटे देख ना ई ना। भैया में तोरा टाइम ना मिलेला ए घड़ी खरवा सवा में तोरा टाइम मिल गुला अरे काहेंगे के बोले के तना कहत से रे इनकरा समोसा ही खिसी आइल बनी अब खिसिया के का कर दूगो लड़का भेला सन एगो लकठौआ ना पहुंचाइलन के हां पहुंचा दी लकठो काहे खातिर पहुंचावे आ तहनी के हक नहीं के बनत कि हां माने दूध हां तो तू भतीजा बेटा भेल रे पतो ये तरह से बोल तोर खाजा लइका भइल बा तोर भतीजा उतिया ना हड़सन ए तू चुप रहा आ बड़की दीदी के टाइम नहीं खे बाप रे बाप तोरा माने आशीर्वाद देबे ना मार नहीं तू 20 गो भैंस ना पोसाले बाड़ू हां अरे काले के आइल बड़ी छोड़ काली आइल बड़ी होनी के नतियन के हमारी लियाइल बनी ना कुछ वो कुछु अब तो भीड़ गली ओकर से कोली अरे तो काल के बेरा लेके आइल बनी दोनों हगिज ले ले होइए में चुप रहा हां 1200 के बेरा किनले में दोनों हूं के बेरा अच्छा पैसा जोड़ के बताओ तरी 2400 रुपया चाहिए तोरा के चुप रहा तोर से मांगा तनी का ना माने इशारा कइलस है और सो कहां बाड़ी रे एकर दिमाग ना बबुआ जे ना बुझी ते ना बुझी जा कहां बाड़ी रे ऊ अरे ऐसे कैसे पानी पी लेम हो पहले मका नेग द जा नेक तो तोरा सौली पाई द बरही के दिना के द सौली पाई द फुल द की करा दो त ना जाई आवती ने के पूछत कि ए माई कैसे दुख में मनल कि सुख में मनल पैसा रुपया बा कि नहीं खाली एथुए कोइला के फेरा तला भइल के 1200 के बेरा लेके आई एही में ऊ जाबा पर पहले भी है ज्यादा न कहना तो दो चलो कर के तनी पानी उनी पिए के देई देखी का बेगवा में का ले अब तू हूं त नहीं ले ले छोड़ ना मिठाई ने खा तो चलो ना गइला गुल भतीजन का तोहरो आशीर्वाद हक होता हक बनता है कि बेटा भल बन सता जाके लिए आया बेला तो तुमको पद बा आब भाई बहन अपने में लड़ाई करा जावा जा जल्दी निकाल के खाना दे दई हो बेचारी खा ले दू लड़का का जीव बाटे कोरी ना तो देह में लागी का खाई ना तो ये दादा है एगो पीढ़ा बहन रख दई हो अपन आइल बानी कहले बानी अपनी मरद से कि हमारा जातनी नैहरा हमरा के औजई ह मत औजइला त मिजाज हमार गरम होइल त फिर दीदिया का करतै रह जा गोला गतै दे कहबो क खुश रह हई का धइले बिया रे काढ़ा कारे चौपत्ती आ तुलसी जी पकैले हैं तू तो ना पिएलू हम तुलसी जी के ना पीही हम दूध वाला चाह पीही रुक तब तक खाना निकाल के दे दें का ओके आ पहिले तोर से हमरा ई नहीं खे बुझत कि तन ढेर टाइम बारे का भइल रे अपन घर परिवार में के संभारता या कहि जैसे जब से पेटे में पड़ल बसन आया के गिरल बैस हो के तर बोल तर रे के तरी बोलतनी हम पुष्पा देख अपन माना भाई भौजाई यहाँ से ठीक ना ओकर दुगो लड़का भइल बता का करी छोड़ देव के रे एगो बात कहता ना तो तुम माने अपन बहिनिया पर विश्वास नहीं के अपन मान आदर कम कर दे आज ओकर काहे पहिले के बतिया नहीं खे याद इहे या के पीढ़ी की ना भेजे ना देले रहे पागल के संगे पागल बनल जाला ये कुल कहल जाला कि तोरी में हमारी में बहुत फर्क बाटे हम करम नहीं लइका का कइले बनस लइका का कइले बनस अभी करा तारू आ ओकरा बाद जवने ना तारा के ओइसन लुए ठेनु के समझ में आ जाई चल लुए ठिया त उ अपन घर रही हम देख अपन लिया एगो बात तोरा कह देता नहीं दुश्मन के हित जे रहला वो दुश्मन हमार रहला अगर तू एनी से बोललिस आ ओकरा खातिर एको को कुछ कहलिस न इतना से कहले बस हम तोरा से रिश्ता तोड़ देम साफ बात देख पुष्पा वहीं रिश्ता आ दोस्ती के बात नहीं के बहन बानी जब तू तोरी में बनी त तू हमरा के पूछबी त हम उ तोरा के पूछब भाई भौजाई माई के हम छोड़म नहीं माई हमर कोया ने फोन कइलो कि या बहनी काम करे के बा धंधा करे के बा दुगो ले करे के फनाई लती त का करी हमरे घर में त हजारों बाजार बाटे
हमार मर्द ऐसा बना कि ये छोड़ देले बानो। तोरा माने हमारा बतिया पे अथी नहीं खे त कर अपना मन के कर तारू नु देखो तनी कितना तारा के झबियावा दे तड़न सल ले जा न दस झबिया हमार बाटे हमार भगवान ढेर देले सीधा बानो। बनाते सीधा का करे ढेर नहीं की सीधा का सीधा बनाते करे? आए काहे ने कसन दे जीजा जी ने उन्हें चल तुम दूसरा के काम करत काहे हमारे मर्द के भगवान मजूरिया लिखले बानो। चुप रह सब भगवान के भरोसे सब ना छोड़ जाला तोरे मर्द नियर हमार मर्द ना कहला कि बड़े धन देखब तो वही पर जाई। चुप रह काहे नहीं कसन 1,50,000 रुपया दे के तनी दुकान एगो करा अंडो के दुकान करवा देता सन देख तू दान करेली हई से ठीक नु हमार मर्द रोज कल्ला बेरइए करला वेला बेरइए में हमने का गुजारा हो जाला हमारा नहीं खे। देख तो तू रोज के तू करके तू मुस के बिले के हाल जनबिस बिल में करवाली बिले के हाल जनबिस तू बेसी के ना तू बहिन ना होई तू कसाई नहीं बहिने के हेंग न बोला जाला मैं मुंह से के बिली में रहो मन चोर हई। एगो का बात बता दे तनी तोर ना जब बहिन के बात पैथी ने के तो तोर कारे भौजाई के थी उतान भइल बड़ी नु ठीक है बा उताने रह दुगो लड़का बन से ओकर पोसा जइयो सा ओकरी बाद से भौजाई ना भाई हमरा पूछी कोनो नु ना डाले से तब हम रह जे अपनी घरे दो रह ना कि न रह जे घरे अपन मुड़ी चूल्हा में लगावत इस के तोर निकाल के हम पहले ओकर खाना दे ओकरी बाद भर पेट खाई तबे त दुगो लड़का पियाई ऐसन थोड़ी बाकी माने उ ना खाई के ने पियाई। हां यही के तित लागेला यही के जहाँ जाले तहाँ घर में फुकावेले तुरवावेले ऐसे कि ससुरा में जाके अलगे ना हो गइल बिया यही से उतान बिया। वो भी बात धोइले धोइले कीड़ा जाता है इतना सगर बाजार क के लिया देता नी लोग के परेशान हो जाता नी हल्दी हम छिटा गल बा ए भौजी का हो बेटी हुआ आवा बोला ले ना हो गोला को तनी चिल्ला खुश रहा चिल्ला तर तो वो तो बोलतन कि आव तो सुनत है ये नहीं का बनावे जा तो उदा छिले के बा ओ ये तो मटरानी की आवतन है बनावे के कबाब इतना मोटर सगर बाजार क के लिया के धो देता ना लोग के एथी क दवाई करा के घुघनी भूज के खा हां तो वे अब करबा कोबिया का सुखावता क द कनिया का मन भइया भैया गोल बनी ओने काम करे खातिर अबे चिमनी पर काम करला ना चिमन हाँ तक उहे ना काम शुरू से कोइले बनी तब केवन काम दूसर काम ना करे नी उहे काम कोइले बनी शुरू से आ एक जनी तो बटले बनी आप चलिए नी अरे हां हो कोई त फोन करते रहिसन ना आवत रे टाइम मिली तबे नु हम कोइले का काम के बनी के आके आ ससुरा छोका नैहर में गोरले रही ना ना बताओ उ ठीक करता नी उ अपनी घरे द्वारा रहल नी मन कहाला ना कि नैहर के आइल बिया नु त बुझाता नु कि दुनो बेरा हातना उनके गोर तर हो गल मुतल कुल धोत या करत या एक करो फीच का चार को नैहर में पूछी देखी कहे के ना बनिहार बना नैहर में केतनो करी ना तो ना हो भौजी तू ही बताओ ससुर में तो अपन इतनी मोटी उठा के धरी ना तो अपनी में रखी आ ए बेरा ना ओकर काम पड़ल बा त के तरी करतिया आए दीदी जी करतिया हमर बहिनिया के भौजैया कमा निकल जेते वे ठाका दियन देख ले आ जवन कैसे माई कैसे फोन कर रहे रुवत रहे के उतने के पीड़िया कीना लुगा ना भेज देलस आए अब बुझाता हम त आइल बनी चुपचाप ना हम फिरब खाई पियब मने लाइल बनी दुनो भतीजन के बेरा ओहनी के हमरा का बिगड़ले बस उनके देव आ ले बा जाई जदी न रहे ले का उ का जानतन सब उनके का पता त यही से हम ना आइनी ना बरहिया में ना आइनी तो ये तना गुस्सा में रहलो ना कि का बताए के रस लो अपना घर ही लोग रहे हम अपना घर अपन घरवा के समझो देखिए कि हम तू ही बताओ भौजी तब का अपन घर दुआर बन रही त सब बनल काहे ना तने करे त काहे ना अपन बिगड़ जाए त केहू काहे ना भैया चल गेल कि हां चल आए ना जा सकेला जब गरज रही त जाके लिया आवे के चाहिए ना ना यही के चलते हमू नहीं उ त अपन छूटा खजुना बाड़ी घरे रह के ठेकाने नहीं खे यही से तो का करियन यही से हमू ना आइल बनिया सही ऊपर हिन के मन से कने के दिन जी 2500 रुपया लागला दोनों के बेरा किन देन जनलू आ किन के आ लेके आगन कैसे कोहिन सना आ चल जे दो चार दिन रह हम चल जे हम ई बिया नु त खूब मार पूछा तक घुसल बिया जब इतना कोई लही बिया मार क्या कला के सौर उरली प्लस एक थान बना के दे द जाए के बेरी देखो त नु के का हाथी घोड़ा बांधत है का हाथी घोड़ा बांधते एगो लुगा दे दे ना त नु एगो पीस पइए टरकाए ओली हिया बुझाइले एगो लुगा ना देही अब बेरा 1200 के लेनी त नेगवा में देखी त का देना लो ओहे नु हमारा के ना मिले लइका हमारा कहती हां हमार मांगे के नहीं खे
ठीक नु अपना मन से बुझाई त दिया ना ना त हमने सोच भतीजा के दे दे हमारा में खेती करे काफी के कमी बा मरद कमाता हमारा का के कमी बा हमर जे कोनो चीज के कमी नहीं खे जानना भौजी कहब के कहतिया अरे उ ठीक करतनी उ जन अपन घर दुआरे रही अपन काम करी ई हम लोग सोचो। छोड़ दी उनकर हिल गोबर हे जा रही के उनकर कर जिंदगी भर सिखैलो पर ना कर बुद्धि काम करला उहे बनियारी मरद करत है एका करुआ तेल धके चले ले हम त तो कंटीन में से निकाल के लिया वेलो जान ले अरे तो उ कमानी न हमारा वैसे कोनो चीज के सोचे के नहीं के ठीक न का बनावे जा तर हो मटर नहीं के आवता नहीं जाता नहीं घुगनी बना देबे आई देखता नहीं मैं चलो बनाओ तब हम खाइए के जाए घरे रह हमर मन या मार दिन भर के कोइले रह वन जाई न त आके खा ले हमारे घर है मने अकेले बानी के बाटे उ बना त गोतिनिया? गोल बना काम करे गोतिनिया नैहर बिया ओ हो साल भर नहीं हरे का नैहरे रहे ठीक भाई भौजी आइम बना ली हो त कही ह हम बना ले त बोलत आई देखि ल इहो एक जने हीरले बाड़ी ई त बेचारी के अपन ससुरा में खुद काम बता ठीक से रहेली अपन उठू बता आबो रहेला ससुरा में रहे के चाहिए निया दई हो अपन जौन बुझाता तेमन बनाम सया खाम स कमातारी है देखियो नहीं के ना जात आए न त ई कौन जेकरा के कमी बाटे कुछ के अपन मन के राजी दाल पकाई की भाजी अपन अपन बनावे के बाद तनी हमर बाकी कुछ कह ये कहाला अरे कैसन तो झोरा काज ने काहे गोभिया करमाइन में होका तारे नतिया मछरी के में लेदरी का छिरी मम्मी जी कहो दता कनी एकरा के मिस ना दे सुबह से काहे दा, नहीं दा, दे दा, नहीं के आज मिसले हां नहीं की मिसले सुबह से अब ओकर का हो गई का जानी का देखो तने मिसला ही नहीं की हमारा मिसे पहले मिसा जत ना से बार ले अभी तक ले के कहे तेल लेके पड़ल अब वो हम सोच के काहे नहीं कि मिसले देखो तनु हमारा मिसे आइबे ना करे अरे तू पड़ गेल बा का ओकरा पर ई बोल के यही कहेगा ना करती है आ वहां के देखो तनी ना वहां के ले बड़ा हो आओ हाय छूट के दी तो लगा था कि पलट के एकदम से ताकत नहीं अरे की छोड़ा ये बच्चे ओकरा के बोलता के नहीं करी जाए द ना ना धैसे छोड़ द हम बारी न करे खाती आ त आ मिस दिया उता रुको चलो जा तेल लियो जा आई सब्जी तू का छानी एकर का बनाई पकौड़ी छानला जा माई रे तक माई करतिया का भइल बरे कि नाय करा के तेल लगौली है बरे का लगाई नहीं की जानो ते कहीं कोखी से दूगो ओ खइले बाड़ी लेकिन एगो तीर एगो मीर हो भइल बिया आय बताओ करा तो तू ओकरा तेरा में का बाड़ी देखा तू बोर जठाई ओकर पाही जान लो केहू का बात मत सुनियो हां हम माई तकलीफ दे तो हमारे घरे आइयो भाई तकलीफ दे तो हमारे घरे आइयो ठीक ना काहे रे? ज्ञान देता रू लेकिन है नहीं का बुझात के है हमें नाती के खराई होता कि नहीं के होखा आइल हे पुट दिन कह देलस ये कि क खियाइबी तो के भाई भौजाई काहे खातिर पता न सकले हो सब? पूछिया स लगला लोग के घरवा में कुछ रहो जानबे ना करे इतना महाभारत हो जाला काहे खातिर लोग क्रिया बोले खाजो के सोचते बोलबे ना काहे के सोच बोली? खाजो, शुरू काहे के से सोच हाथ बोली? उठा के क्रिया सुन रे खाजो भाई के साफ सुन दे मेहरन को कहना कहल वो कहतनी कि पुष्पवा के माई झूठे जीव के काल बोले अब लसी काहे बोल भी खइले का कहल से चुली के जा नाम पूछन तब माई बाउर बिया पूछत सुनबी का कहल से चुली के जा के का कहलस कहती है कि दूधू को लइका हो खइले बड़ी तू पोसा तारी पास तारी तोर हरवा काम धंधा नहीं के करे तोरा के पूछिया स तोरा के देखत है ना कि कूड़ा दौरी दे दिया स देखी यही बात के बकवासिया करवा कहत नहीं कि टेढ़ पड़ेली देखली उ माने तोरा से बतियो ते ओकरा के ना जवाब देले हा अरे हां ना पर है बड़ी हाय तो भारत अपन हवे ना हमनी जगह के के बाद बात में है ना अब गाय खातिर पराए बिया ऊपर है बिया तो हां लोग के बुद्धि में बुझाता कि आ का जानी ओके का खिया देला ओसन को लइकिन के ना सही के ते मने कुछ ओकरा नहीं कुछ है। बोले है ना तो वैसे काहे कहती है कुछ कहले ओकरा हम का से कहानी रे दादा हम कुछ सब कहते कि जो तू अपनी घरे काई लन के कर तड़े धर तड़े तू काहे ना बोली कि ते जज भइल बड़े कहानी हम बाकी हम नहीं की करत हम दीदियो ना करू का है अपन दीदी खुट्टा में बोले कहते बता मैं एक दुख वाली बात नहीं के भाई कहती है ना कि तोर मर दे ही लेबर रही कर ये जैसन घरवा में जा दे आओ बड़ा निमन करे बड़ी जाके अलगा बनावा तरी खातरी ससुरावा में तो हां नोटिए के चलते पता नहीं तो हमार गोटी नहीं बाड़ी से रे कि हमनी के एक में पानी जाओ कर नियर जाके तय अलगा नहीं खेनो हो खोत आले वाला कड़ी तो खो जा दे जे घरवा में जैसन करत वैसन हमनी को अखिया में लौकत नु पुष्पा के रहन बुझाता है बच्चे के कदम दिन पर दिन बिगड़ल जाता ये अलगा भइले ना तब से और बुझाता कि टोला महला मेहरार में जाए दे, बोलाओ। लोरा रह के बन बोलाओ गई तनी झांझा आई ते दीदी चुपचाप रहो जे जैसन घर में हमनी के करत तैसन हमनी के अखिया में लौकत
जानता नु जे जैसन करी उसन घर में इज्जत पाई। गोइरा नहीं हमनो के बुची हैं? कोत रहनी कि एक जनी बाड़ी ना हिरल बाड़ी मार गई त मरी त पीछे तरी करत कहे ना करी करेला ऐसन बात नहीं खे तब त कमा निकल जाई त रहुओ के बाऊ लागे लागी ना कुछ माई के डाटा के चाहिए हटे बोले के नहीं चाहिए कि तू इगली नोट करू काम है का होई रहती है अरे अरे ओए। तोरे एक कुल करे के बता जता पुष्पा तू जैसे ए, कहां जो जाई घर जो का कहत रहले ह का करनी है हमर मर्द लेबर कर दे एकर मर्द नोट का कंपनी ये तो तो मशीन रखले बता रोज सब किते करे से कादुने कहत रहे कि ते ये करत रहे तो तोरा के मिली कि ना मिली कि पूरा दौरी दे मिलले खाती कल जाला ई बता यार का हरिश्चंद्र के बेटी भइले का बोलत रहे बका बका ये बोल बनी तो मार दे ना मैं तू कल जाला दोगला ससुरातीन हो जाई सका घर भी बना ले अच्छा ससुरातीन के मम्मी जी रो बात करत ससुरातीन हो के घर फोड़ा ताड़ी देखी हमर मौत के रात के देखला मत कही ठीक बा तो तू जाने तारी की शादी बियाह हो गल बाटे त हम कुछ बोला बा कुछ कर तो प्रेम से ते रहो घर में तोरा के कुछ बोलला सा ते कैसन ते फोर भांग करत ले धर एकरा तू लेके दे धर आ तू तोरा से बातचीत छोटी जी मत बोली काहे बोलत नहीं रहुआ अरे जाओ भाई बहन के मत पे तू बस समझ लिया सब तुझे देख ले के कमी सब करे नहीं खत्म होला जैसे तू हमरी मर अरे भाई मौजी घरे ते जाके का कहले तोरे तो मतलब वीआईपी नु बा वीआईपी अरे आई भौजी से का जाके कहले सामान कहीं बोल ना उधर रखने के बारे में हम नहीं जानते सुन रे मैं ये करा चलते हमरा के मारत रहना है तो खुल के कहता नहीं है कि रहे से बतिया तो मैं फोन से रखले रहना यही के जन्नी भाई तो के इज्जत ना बोला उल्टा बोले के मना कर अब इसका 2 साल तो से ना बोलन देखो आने वाला ये दिखता है बस बहन का फर्ज नहीं भाई ऐसे तो काम कुछ ना भेज जल्दी भेज अरे पथवा के मौज अरे पथवा के मौज अरे बड़की जो तू अपना घरे जो तू जो जा सही हमारी इज्जत बनावे अरे बेटी रे जे खाए लोग के भगवान ऐसन बेटी ना दे हमारी इज्जत बनावे तब जता हलो आ सुना पर देखो करा के वही के पथवा का रुपया धरता ली त बतिया ना निक लागत रहे तोरा के निक लागत रहे अरे मैं उधर से बता दे तनी 15 दिन खातिर अपन सास से कह के 15 दिन के ना हम हिलब ना 15 दिन में ते हमनी के भांस बिगाड़ देबे ते अरे सास से अलगा ना बिया झूठम ना गाना करती है जाने लो ना कितना लफास बोले अब बताओ करा मुहामा पे घर बाची ना ई घर बाचे जो नहीं के जो हिसाब से दोनों रहता सन ई बाची ना है तो तनी कम बिया खुशिया लेकिन रहू एकदम उ एकदम घाट पकड़ बिया ए वो बात कहतनी हम भले बनाई में खियाइम लेकिन दोनों जनी लोग के जैसे विदाई कर ओकर रखबा त ओकर मेथु होई ओकर रखबा त ओकर के यानी के जवन बुझाता जवन दे जे गलती करे तो से तो जइबे करी आ जे नहीं करे गलती करते हो जाई बतावा लियो नहीं है केतना खुश हो के कि बाड़ी से अपन तनी पकौड़ी चकौड़ी सान के खइया से तू कर काई पकौड़ी पछे दियो एकदम से दे पछे दियो सही हां दुगो बेरा लियल बिना दोनों उनके चलो का बेरा दे दे चल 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 ओकरा के मैची कर कहते कि पतो ही पथा धाल बड़ी धाल ना